दुरूद शरीफ पढ़ो बुलंद आवाज। केतरी जमात वेठाओ थकजी पिया हो तो हथ कढूं दुआ घुरूं ॾाढा पढ़ो दुरूद शरीफ। अल्लाहुम्मा सल्ली अला मुहम्मदन नबील उम्मी व आलिही व अस्हाबिही व अहल बैतिही व अज़वाजिही अजमईन बिरहमतिका या अरहमर राहिमीन। इनके तकारी ली जो निंड कयूं थी वञे समी पाओ अखियूं पटियो बाबा किस्मत सां हे मेलो आ मन अजो की रात हेरे तक अल्लाह कबूल करे माफी ॾेई तो माफी जो कलम खयूं वेठो। 15 पारो सूरत जो नालो बनी इसराइल जेका मक्के पाक में नाज़िल थी आयतूं तिलावत कयूं थम जिन आयतुनि जे अंदर महबूब मोहम्मद करीम जे मेराज जी तारीफ़ अदा ॻाल्हाइन। आदम अलैहिस्सलाम खां वठी ईसा नबी ताईं जेके नबी आया उन्हनि खे भी मेराज थियो पर फर्श ते असांजे मोहम्मद करीम खे अर्श। सुभान अल्लाह ॾाढा चई वठो तो जल्दी दुआ घुरूं। असांजो नबी इल्म में मथे अखलाक में मथे चओ हुस्न में मथे सभिनी नबियन खां मौजज़न में मथे हाणे हीअं चओ सभिनी नबियन खां मेराज में भी मथे। शुक्र कर अॻवान सुहिणो मिलियो। कलमे वारो वॾे बख़्त वारा हो। 3 शयूं असांखे अहिड़ियूं मिलियूं आहिनि जो कंहिंखे न मिलियूं आहिनि। हिकु कलामुल्लाह ॿियो रसूलुल्लाह टियों बैतुल्लाह। क़ुरान ॾेई बुख उञ कलमे वारनि जी लाथई छो तो बुख उञ हिन सां लही। तॾहिं त इमाम हुसैन करबला जे मैदान में पंहिंजे बच्चन खे वसीयत कई जंहिंखे बुख लगी आ सूरत यासीन पढ़े उञ लगी आ सूरत रहमान पढ़े। चओ क़ुरान सां कलमे वारनि मर्दनि मायुनि जूं बुखां उञ लही वेंदियूं। ॾाढो चओ सुभान अल्लाह। अचो कुरान हित जो रात जो जागण का मजाक दुनिया वडेरन जे चवण ते जागी पए नवाबन जे हुक्म सां जागी पए। तू अल्लाह जे कुरान जे करे निंड फिटाए आयो आहे। हाणे माडे कन्नी जाए जाथे मिट पुट भाइर अबो अमा कम न ईंदई उते कुरान मजीद कम ईंदुई। हेॾे कन्नी जाए क़यामत जो ॾींहुं नबी आलिम बुज़ुर्ग हाफ़िज़ मौलवी पीर कामोरा आबिद दीनदार रब वटि हुज्जत करे न सघंदा। अर्ज़ कंदा कबूल करे भी मालिक न करे भी चओ मालिक पर कुरान मजीद तुझे लाए रब वटि हुज्जत कंदो। ओ मुंहिंजा रब हे मुंहिंजो आशिक़ा मोकल ॾे त मां कुरान जन्नत में वचूं वञा। नारा तकबीर शान मुस्तफा शान सहाबा अज़मत कुरान शान कुरान। सोचे वठ उन्हनि जे लाइ कुरान हुज्जत कंदो जन कुरान मजीद खे जीअ में जाइ ॾिनी।
दुनिया रात जो हेरे तक जागी दुनिया जा कम करे के रात जो जागी राग चवन के बैत कमाए उहे आज के रात जो कुरान पढ़े छा पढ़े रात वारी इबादत तुझी रब के ॾाढी प्यारी आ फिर हिर कंदे कुरान मजीद भी चो नाज़िल कई लैलतुल क़द्र वारी रात में नाज़िल कई नाज़िल भी रात जो कई तहज्जुद जी नमाज भी चो रात जो होड़ों तो चए इन्ना अंज़लनाहु फी लैलतिल क़द्र वमा अदराका मा लैलतुल क़द्र लैलतुल क़द्र खैरुम मिन अल्फ शहर। उस्तादुल उलमा हजरत मौलाना साईं अल्लामा अलहाज अब्दुल रज़्ज़ाक़ साहब दामत बरकातुम एडो कुरान पढ़ियो हा हा मारे तक जे लूं लूं असांजी थारे छड़ी असां के भी फैज़ उतो मिलला असां भी उन जा बच्चा शागिर्द हूं तहां के कुरान बुधाईंदासीं उन्हनि जो दुआयूं जो असां के रब हलाए केडो साईं तहां के सुझाव कयो कुरान बुधाए छो त ये वाहिद जमात आ जमियत वारी जन के पुखे में मिलियो ई चो कुरान चौर कुरान मजीद नाज़िल भी कई जो रात जो उहा लैलतुल क़द्र वारी रात जेका 1000 महीने घूम भली चो तहज्जुद जी नमाज भी रात जो व मिनल लैल फतहज्जद बिही नाफिलतन लक असा अय्यब असका रब्बुक मकामम महमूदा। थकी जी पियो आहियां ॾाढा चओ सुभान अल्लाह तहज्जुद जी नमाज भी चओ रात जो कुरान नाज़िल चो भी चओ रात जो फिर तक चओ मेराज कराईंस भी रात जो मंझंदि जो रात जो हुजूर जेड़ी हस्ती के जई ॾींहं जो माण्हुनि के कुरान ॿुधायो थी धंधो भी क्यों थी इन लक फिन नहार सबहन तवीला इनके छाती सकरात आ जा क्यों पटे वज़कुर इस्म रब्बिक वतबत्तल इलैहि तबतीला रब्बुल मशरिक़ वल मग़रिब ला इलाहा इल्ला हुवा फत्तखिज़हु वकीला। कुरान ॿुधायां जी मरे त रब लेखो ही न करे सुजाग थी और श्रिया वेजा थी जो अज कुरान बुध तो दुख लहनी ॾींहं जो धंधो भी कई मानुन के कुरान ॿुधाई हाणे रात जो टाइम आ माखे कुरान ॿुधाई या अय्युहल मुज़म्मिल कुमिल लैला लैल रात के चइबो आ नहार ॾींहं के चइबो आ आहे कि न शम्स सिज के चइबो आ कमर चंड के चइबो आ छोड़ उहो कर यार जेको ते कम अचई चवे दो या अय्युहल मुज़म्मिल अल्लाह हिन जे लाउडन में भी बरकत करे आमीन त चओ वाह जे सोने नमूने सां लाउड हिकड़ा त डायण बुझू ही बंद था करे छॾे पो त इहो घुटा था या अय्युहल मुज़म्मिल कुमिल लैला इल्ला कलीलन निस्वहु अव इनकुस मिन्हु कलीला औ ज़िद अलैहि वरत्तिल कुरान तरतीला। ओ काली कमली वारा जवान असां जे पैगंबर जो मकाम तॾिस
जेको कंबल पान ते ओढ़े उन जो बयान कुरान में, चादर मुबारक जो बयान कुरान में, इखलाक जो बयान कुरान में, चेहरे जो बयान कुरान में, जुल्फन जो बयान जो कुरान में, वज़्ज़ुहा वल्लैल इज़ा सजा। गालियूं न कंदो मां कुरान जी अजो की रात में परची पवई। बी गाल बुधाए हे मानू कुछ भी ना है, हिन को वधिक मलाइक आया। अज बारी जन में मलाइक न गोठ के वकोड़े आन, उहे भी कुरान ॿुधण आया। अञा तोखे निंड खोड़ मानू हलिया विया, निंड इहा का निंड डिश टीवी ते विहारे यो बर्फ वारो सूओ तारे में हणे मजाला जो निंद्रा जा बाल जी छरो मैच दी हले अधरा ते जागा प्यान कूका रड़ियूं जड़ो खदड़ा था नचिन। हुकूमत भी अंधी बाल के हई लठ जे हिन के सोनो कप इनाम मिलियो। अरे ज़ालिम मिठो कुरान पढ़ियो तई त इनाम तो दे खणी आ बाल असांडे तो कुहाड़ी हणी बाद जिंदगी छुटी पे बालन वारन के इनाम तो दे। सदको वञा मां मुस्तफा तो सहाबी आए हिकिड़ो रात जो कुरान तो पढ़े, कुरान सियारे जी रात आ साईं जन पारे में बीही उन जो कुरान ॿुधो। सुबह जो नमाज ते आयो पुट तो पे कुरान पढ़ियो। हिनके भला मिर्गीअ जी बीमारी आ बल पढ़ अरे बरे तो अरे विसे तो पुट तो पे कुरान पढ़ियो। जैसे हा कोई ते थी वे गंढो ही कट दे जा। जैसे हा जे वाह जो कुरान पढ़ियो थोड़ो आरे विधो थी मोहम्मद करीम ओरे ता भाकुर तो मासा पाए वाह जो कुरान पढ़ियो तो पढ़ियो मां बुधो पारे में साहबी तो जे मां के खबर हो जे हा त कायनात जो सरदार रहमतुल्लाह अलमीन कुरान मुझे दो अन्या मां ठाहे कुरान पढ़ा। जे पुट जे खबर न आई तभी मुखे रोआरे विधो थी ओरे ता इहा ज़बान तोरे कर इन ज़बान ते मां मोहम्मद चुमी जाए। तो के बालन वारा प्यारा जे ज़बान ते नबी संगे नबूवत जा चप मुबारक लगे। अरे ताकत केड़ी आ बाह के जो सारे अकुल कारे रथी सोचे वठ दिल बर नबी के तो जे वरतिल कुरान तरतीला। गाली कमलिया वाला जवान तू कुरान पर रात जो सही मां रात जो पढ़ा बुद्धे के सब निंद्र में कंहिंजे ॿिया निंद्र में त मां त जागा थो न भई हथ मथे खण केर थो जागे चो अल्लाह साईं केर थो जागे काथे लिखियल आहे अल्लाह ला इलाहा। हिकड़े साल हिते जलसो थियो झल में सुबह जो मोचा मानू 5-8 साल थी ना गाड़ियों पान में टकरजी पयूं के काडे प्यान के काडे हे कुराड़ो तो चीख थियो पियो मां जो गुज़ारे पर अज कर खयूं छो हा हे भी पियो को काडे को चे चेल वई को चे जंग वई मां जो रब वडो आ अज कुरान जे सदको वेठा अल्लाह ला इलाहा इल्ला हुवल हय्युल क़य्यूम
ला ताखुज़ुहु सिनतुम वला नौम। हाणे भी अधु निंड कंदा हुंदा जलसे में। बाक़ी इहो रब हो मुंहिंजा मिठा रब। ॿ ॾींहं निंड न करे त टे ॾींहं वण सां बजनी। इहो रब अकेलो आहे पर जाॾे ताॾे नज़र अथसि। चओ उहो महबूद आहे जेको सदाई जीअरो, जंहिंखे निंड त नथी अचे पर ऊंघ बि नथी अचे। ओ मुंहिंजा महबूब मोहम्मद करीम, दुनिया निंड करे तूं जाग, अध रात निंड करे अध रात जाग, टे सां निंड करे चौथी बदी जाग। साईं मां छा कयां के कुरान पढ़। छा पढ़ो? ॿी ॻाल्हि ॿुध, हे कुरान अॻियां रखियो आहे। पहिरियों ई पहिरियों हिन जी तिलावत रब पाण कई। हाणे जे कुरान खे रब पाण पढ़ियो आहे, पर जे बाना हुन जा पढ़ंदा त रब खे प्यारा लॻंदा कि न लॻंदा? सूरत ताहा ऐं सूरत यासीन जी तिलावत कयई। थकिजी पियो न त खणाए चौंका अरे कोई अल्लाह मलाकन ॿुधो कुरान। ओ मिठा रब्बा, हेड़ो मिठो कुरान कंहिंखे ॾींदे जे हे प्यारे पैगंबर उन्हनि जे उम्मत खे ॾींदुसि। कुरान हूंदे अञा सुनियूं सुनियूं लहू क़बर में त ख़बर पवई न। अल्लाह इते मलाकन चयो मुबारक आहे उन उम्मत खे जंहिंखे हे कुरान मिला। मुबारक कननि खे जेके ॿुधंदा कुरान, मुबारक ज़बाननि खे जेके तिलावत कंदा। फक़रऊ मा तयस्सर मिनल कुरान। के तो जेतिरो थी सघे मुंहिंजो कुरान पढ़। छा पढ़ूं? हे गुजारता डोर जा बैत। अल्लाह चरियो न थी बैत बैत रुबायूं हेर कंडे दुहीड़ा कसीदा ये अदबी न टपदई। कुरान दरिया पार करे जन्नत में हिन को मथे भी शय कहिड़ी आहे जेका तोखे रब सां मिलाए। हुजूर चओ कुरान पढ़ियो भी आहे त ॿुधो भी आहे। चओ पढ़ियो भी आहे त ॿुधो भी आहे। हेरे गल्ले रब जी ज़ात चओ कुरान पढ़ियो भी आहे त ॿुधो। तूं छो कुरान खां परे आहे? पोइ निंड कीअं कंदे? सहाबा बिस्तरा विछाया पियान ततजाफा जुनूबुहुम अनिल मवाजी। कुरान नबी जो शान थी वाज़ इहो थी बस। इंशाअल्लाह कुरान भी शफात कई, नबी भी शफात कई, 8 दर जन्नत जा खुलिया। ततजाफा जुनूबुहुम अनिल मवाजी। ये बिस्तरा जानन जा विछाया पियान, अखियूं निंड जे लासिकिन थियूं, नज़र जो कजे पई। वल्लज़ीन यबीतून लिरब्बिहिम सुज्जदन व क़ियामा। क्या पिया पढ़न? कुरान। चुमियूं ॾिजनि उन ज़बानुनि ते जंहिं ते तिलावत थी। तोखे ॻाइणा प्यारा, नाचूं प्यारा, लहू क़बर में त ख़बर पवई। लख इनाम बालन वारनि खे। हे छा थो करे? कदर कर तो कुरान जो कर, कदर कर तो कुरान वारन जो कर। मुझो नबी तो फरमाए कुरान इज्जत वारो आ, कुरान के पढ़न वारा भी इज्जत वारा थी। कुरान इज्जत वारो आ, हिन जे कढण गण वारा भी इज्जत वारा।
हुजूर फरमाए तो कुरान वारन के अल्लाह रिज़्क़ इज्जत सां छा सां ॾाढो मज़ो आहे कुरान अध रात जो कुरान सहाबी था पढ़नि मुस्तफा ॾे हुक्म आयो रात जो कुरान पढ़ हाउ पैगंबर दुनिया निंद्र में अचे मां त जागां थो न एॾो कुरान इमाम अहमद बिन हंबल के अल्लाह जी ज़ात जो दीदार थियो तक अलाए केतिरा दफ़ा रब के अर्ज़ के तोखे छा प्यारो आहे अर्ज़ के जेतिरा दफ़ा हेरे तक 100 दफ़ा त 100 दफ़ा रब चयसि मूंखे क़ुरान पिया नारा तकबीर शान कुरान अज़मत कुरान अर्रहमान अल्लमल कुरान खलकल इंसान अल्लमहुल बयान रात भी थधी कुरान भी मिठो जनवरी महीने में हिकड़ी जाते 12 बजे मांखे वारो ॾिनो ॻोठ हुजे हाणे 12 खां पोइ मां छा कयां अजी जो कुरान पढ़ियो से रात भी थधी पारो भी किरे पियो रब ॾिसे तो माण्हू निंड्रनि मां उथी कुरान ॿुधण आया सुबुह थियो दर्स ॾिनो में हिकिड़ी जाइ ते हमरा रोईंदो आयो के तो बिस्मिल्लाह रहमान रहीम कई घरवारीअ मूंखे चांहि जो कोप अॻियां ॾिनो चयोमांसि परे कर हेॾो मिठो क़ुरान थो हले मूंखे छॾ त मां उते वञी क़ुरान जेतिरो वक़्तु वाइज़ किमी रोए पियो हे क़ुरान नवाबनि खे झुकाए वेंदो आहे तूं केरु आहीं मां केरु आहियां उमर जहिड़े जवान खे क़ुरान झुकाए वेंदो आहे नजाशी बादशाह खे क़ुरान चओ रोए जॾहिं जाफर तैयार क़ुरान पढ़ियो अली साईं जे भाउ पहिरियों त चए पियो निकिरी वञो मुंहिंजे शहर मां तव्हां जहिड़ा विझाईंदा आया हो ईसाई मज़हब जो तव्हां बीबी मरियम जी गिला कंदा हो के असांजे क़ुरान में त माई मरियम जी रब नेकी कई आहे सुभान अल्लाह नथो चए दुआ घुरणी पवंदी हिकु लगी 40 मिंटनि ते वेठो आहियां कलाक पूरो कंदुसि पोइ तुंहिंजी मर्ज़ी वेही वञी अदा ॻाल्हाए न हा चई ते हलां छो त रूसी ट्रैक्टर आहे जरिया मज़ो त ॾिस क़ुरान में हे जो आयतां पढ़ी इज़ क़ालतिल मलाइकतु या मरियम इन्नल्लाह हस्तफाके व तहरके वस्तफाके अला निसाइल आलमीन जो आए तू पढ़े आल इमरान सूरत जूं हुजे को जेको नजाशी जा गोड़ा हो ये तो जाफर तैयार बंद कर कुरान जाफर तैयार बंद कर कुरान जल्दी कर देर न कर मता मुझो जिगर न फाटी पाए रोआरे में दुआ कुरान पढ़ा कलमो त मैं भी नबी जो गुलाम बनी वञा बादशाह के कुरान झुकायो तू त सा केर थी ना अच्छी दाढ़ी थी अन्या हिनखे न सुञातो थी हेड़ो कुरान हे माखी को मिठो नजाशी बादशाह के तो हज़रत जाफर तैयार रज़ी अल्लाह ताला नु चवे नजाशी होश कर बच्चा छड़ना पवंदई रैयत छड़नी पवंदई बादशाही छड़नी पवंदई जवाब में तो जल्दी कर देर न कर हयात ते एतबार न है मता मरी न वञा पढ़ा कलमो त सोने नबी जो गुलाम बन जा इहो थी कुरान जो करन बिजली हले थी ओडो बटन हणो बल्ब बरी वञे रात बरी वञे जो जंहिंखे कुरान जो करंट लगे उनखे कुरान जन्नत
हे पोड़ा वेठा हे हिन मल ते हे जाॻिया वेठा हे ॿार वेठा हे नौजवान वेठा छाजे करे त उहो राज़ी थी उहो राज़ी थी तू रब जे राज़ी करण जे लाइ आयो है हो तो चवई घबराए न मां माफ़ी जो कलम खयूं अखियुनि मां पाणी हारे तौबा कने मदियूं मेटींदो मां मथों नेकियूं लिखराईंदो मां कुरान पढ़ा अल्लाह इन्नल हसनात युज़हिबन सय्यिआत ज़ालिका ज़िक्रा लिज़्ज़ाकिरीन ॾाढी निंड थी अखियूं किस्मत जो कम थी सुभाणे पोइ वरी घर वञी दड़ो थियो पियो हुजाए खरड़ाटू थो वञे जो भरिसां को खट नथो विझी सघे शुक्र कर रब निंद्रा थो करावे अहिड़े रब खे यादि कर फर्श ते त हू अर्श ते यादि करे चे तो तू मानन में याद कर मां मलाइकन में याद कर एडो मिठो रब जो लेखो ही न कराई मलाइकन जा दफ्तर खणी जो गुनाह मेटींदा मथों नेकियूं लिखदा वञो इहो थी मेहरबान इहो थी बाजारो अच हुननि जे दर ते हिकिड़ो थोरो रब जो न लाए कंहिंजा थोरा थी अखियूं कन हथ पेर दंद हिकिड़े चयो मां गंबट में वयुसि अस्पताल आहे वॾी चयो मां 32 दंदनि जी विझराईंदुमि के 85,000 दंद चिलकणा सोहणा पर जे खंघ जो टोंकारो आई तूं गंबट में त दंद वरी राणीपुर में अल्लाह ॿिए खे चयो नथो विझराए चइंदा वैल में हूं जड़ी कदी रोज धोऊं मसालो एड़ा तो आनन जो जहर जी धप थी अचे गाडे वञो हाय रब केड़ा त दंद ॾिना थे मुतन जड़ा दाना बूटियूं त रहड़ियूं थो वञे पर कमंद सां बि मुंहुं तूं थो ॾे एड़ा दंद ये जड़ी वेई नेमत जो कदर पो पेंदी अखियूं आसमान थोड़ी से सितारा जबल वना हे पुत्रा हे न्याणिया हे अबुआ हे अम्मा हे भाइरन हे सौतन हे चाचा जड़ी अखियूं वयूं खुदा पनाह ने चंदो केर थो ॻाल्हाए अथी छाते वॾाई हर पासे ॾो मोहताज आहे सोच या अय्युहन्नास अंतुमुल फुकराओ इल्लल्लाह कुरान पढ़ा कुरान द रुठल राज़ी थी पवे जे तो पूरी दुनिया जा इंसान तवां सब मुंहिंजे दर जा मोहताज हो वो मोहताज थी वॾाई केर पाण खे नजाशी खे कुरान झुकाए वेठो कलमो पढ़ी मुसलमान बणियो बादशाही छॾियईं जो रही त छॾियईं हलंदे हलंदे वो दुनिया में लड़े तो अदा छोकरा चुप करे लड़े तो संजन वेठा वेठे वेठी उथी पिया साहबी था चवन साईं तकड़ा था वञो काॾे के वो नजाशी बादशाह जे मुखे भी न ॾिठो पर पुठ मुंहिंजे साहबी जी ज़ुबान में कुरान ॿुधी कलमो पढ़ी मुसलमान थियो अॼु वो दुनिया में लड़े हुआ जंहिंजो जनाज़ो रहमत जा मलाक खयूं था अचनि मां मोहम्मद एज़ाद इहो थी कुरान अर्रहमान अल्लमल कुरान बी गाल बुधाएं हे गालायण वारो किताब हे गालायण वारो हे रब वट तुझे ला हुज्जत करे गालाईंदे काथे पुगो अखियूं पट अल्लाह सोचे वट अर्रहमान अल्लमल कुरान खलकल इंसान अल्लमहुल बयान ये कुरान वारन दा रब जो भलायूं थी रोज अदराती थी
ॾींहं जो भी कुरान, रात जो भी कुरान, पर सुता पिया निंद्र में भी कुरान। जंहिंजो कम हेर तक ॾींहुं रात आहे त वो जाग में भी कुरान त निंद्र में भी कुरान। फिर मूंखे हिकिड़े दोस्त ॿुधायो चई असांजो माइट आहे साइकिल ते फेरी कंदो आहे, पोइ ॾींहं जो इहो साइकिल हलाए राति जो बि चढ़ाई थो हणे जॾहिं जंगा तांगा थींदा जेको ॾींहं जो कमु त राति जो बि हो न। अल्लाह ॿियो वरी जे माई हिकिड़ी आई असां ॾे जे पुट मुंहिंजो वेगन ते बीठल आहे, हा ॾींहं जो करे थो सखर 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 त राति जो बि निंड में इहा कारा सखर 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 जहिड़ो ॾींहं जो धंधो त राति जो बि उहो थी न। ॾींहं जो क़ुरान त चओ राति जो बि क़ुरान आहे, निंड में बि क़ुरान। छो ये सोनो हुसैन हो जेके अम्मा वटों लोड़ी कुरान वारी अदो हसन तो चए मां निंड में ॾिसां त अदो पियो आहे पर चप मुबारक चुरन था निंड में कुरान। अर्रहमान अल्लमल कुरान खलकल इंसान अल्लमहुल बयान। बाजारे बाज कई पैदा के इंसान उनके सेखारी कुरान। वो ज़ुबान कुरान लाइ मिली थी, गारन लाइ न। इंसान जे जिस्म में अखियूं ब कन ॻाल्हाईंदो आहे, हथ पेर ब, हे हवरन जो चढ़ाबियूं ब, चप ब, टे उज़वाहन जेको हिकु हिकु मथो हिकु ॿियो ज़ुबान हिकु टियों दिलि हिकु। हाणे मथो हिकु आहे चवई थो मां बि हिकु आहियां, मां उन हिकु जे आॾो निवा गैर जे आॾो हीअ गर्दन न निवाई। हा ज़ुबान हिकु चवई थो इहा ठाही मां थमाए जॾहिं ॾुखी घड़ी अची वञे त पोइ मां हिक खे सॾ हिक खां मदद दिलियूं घणियूं टे अंब जेतिरी दिलि आहे हेतिरी हिक। चवई थो इन दिलि में मां हिक खे जाइ ॾियां। हा ॿ शयूं न ईंदियूं, तौहीद आई त शिरक न ईंदो, शिरक आयो त चओ तौहीद न ईंदी। बिलाल खे ततल वारीअ ते लेटायो, सीने ते पत्थर जी चकी रखी आहे, लोफर छोड़ा गिचीअ में रसी विझी गिहलुंसि पिया। तभी पियो चवे कुल हु अल्लाहु अहद। सुभान अल्लाह चओ त जल्दी दुआ घुरा, जल्दी जिंद छॾिया। कुल हु अल्लाहु अहद। तूं त चवंदो उन मुलनि भेण राति जड़ ॻारे छॾी, पर हिन जो नतीजो क़बर में मिलंदो। रब चवंदी माना तूं वञे पियो क़ुरान ॿुधंदो, अखियुनि मां पाणी वहाई, उन महिल मुंहिंजे रहमत खे जोश हो, उन ॾींहुं परजी पियो। क़ुरान जे करे आ त मां तोखे जन्नत ॾियां। क़बर ॿाहिरां मिटी अंदरि बिश्त जो बाग, पट जा बिस्तरा मलाक विछाए ॾींदई, चवंदई ईअं निंड कर जीअं घोट कुंवार सां आराम, न त कारो कलर मण मिटीअ जा थी। अल्लाह विछूं बि नांग बि किलियूं बि माकोड़ा बि क़बर जी भीड़ हे पासरियूं पासरनि में ईअं भॼी पवंदई जीअं मुंडा मुंडनि में टका ॾेई भॼी पवंदा आहिनि। हा जे क़बर में सुख जी निंड करणु चाहे थो त पोइ हिन जी दामन खे वातसिमू बिहब्लिल्लाहि जमीआ। ॾाढे हंध जो सुभान अल्लाह। हिकिड़ो थोरो रब जो न लाहे सघे। हा खीर थो पीआरे, माखियूं थो खारावे, निंड्रां थो करावे, बच्चा ॾिनई, घर वारियूं निसाउकुम हर्सुल लकुम, के तो ज़ालां पोखां करे ॾिनियूं। ये कंहिंजा थोरा थी अल्लाह। नंगरेजा में सीएन गया रानीपुर के भरसा नोडी रच थी आ। उते अॻे दफ़े मां बीठो हुउमि त घोट आयो, ॼञ आई, कार में घोट लथो, ॾाढ़ी भी नई लहेस पई, अच्छा कपड़ा चिमके पियो, अल्लाह सलामत रखे। लथो ॿार कुंवार हुन जी पोयों गाॾीअ में कार में ॿी बस में ॼञ, हे जे ॿाहिरि लथो त वरी पोयों हिकिड़ो आयुसि बस मां लही
ये गाना खणी आयो ये गाना अखिन जे अॻियों ये ॿधई वो पेरियों घुमे पियो ये ॿधई ओ वरी हुन बे बाह में ओड़े कर बाह ये हथ विधई ये पियो अची वञेसि अड़े हुन खे अखिन वारे खे अंधो ज़ालिम करे छॾी ये पिगी ढीस ॼणी अली वाहन जे पिड़ीअ ते गाबो था कयूं हिन खे कहिड़ी ज़रूरत आहे मोड़न जी कहिड़ी ज़रूरत अथसि सिंगार करे त औरत करे त मुड़स खे वणा मर्द सोहणो के तो तोखे सोना कंगण जन्नत में पाराईंदुसि इन्नल्लाह युदखिलुल लज़ीना आमनू व अमिलुस सालिहात आए कुरान में छो अल्लाह सुञाणे के तो बकम तो में हुजन जन्नत ते घणा कम जबल टुकड़ा न थी हाँ के तो उहे शख्स जन ईमान आंदो अमल सालिह कया अगते पढ़ा कुरान इन्नल्लाह बस साल वीचारे हिन बि इलाज क्या मौलवी पर कोन त अची सघूं पंध परे ॿियो जलसा घणा पोइ जॾहिं हे चूणो पाणी नसीबा त रब पुॼाए इन्नल्लाह युदखिलुल लज़ीना आमनू व अमिलुस सालिहात अगते जन्नातिन तजरी या थी जन्नत तजरी मिन तातिहल अनहार युहल्लून फीहा मिन असाविर मिन ज़हबिन व लुअलुआ व लिबासुहुम फीहा हरीर नारियूं त हवाले कंदो मां मोती पाराईंदो मां सोन जा कंगण भी ऐं पट जा वॻा तो के सोना कंगण खपन अदा हेरे तक किन हितों वारा लोहा कान खा कोलांबा अरे हे कुरारन के नौजवानन के जे के दिसो हित गाड़ो सगो बधो पियो आ जणो रात तोरियो आ अरे यो गाड़ो गानो आगे बार नंढड़े के बदा हिन के तोरायो था जे के तो कुरारन के भी बधो पियो आ इन धागन में दीन आ अजो तो पैगंबरी दीन समझाया है कुल या अय्युहन नास इन कुंतुम फी शक्किन मिन दीनी कुरान कुरान फला आबुदुल लज़ीना ताबुदून मिन दूनिल्लाह आहे मज़ो कुरान पैगंबर ऐलान कर तो पूरी दुनिया जा इंसान अचो तो तव्हांखे दीन समझाया मता तव्हांखे शक ऐं वहम हुजे जंहिंजी तव्हां इबादत कंदा अल्लाह को सवाइ ऐं मोहम्मद उन जी इबादत न कनि जो दीन आहे त नबीअ जे ग़ुलामीअ में आहे दीन आहे त क़ुरान जे हुक्मनि जे मञण में आहे धागनि में दीन आहे जो न इहो यहूदियुनि जो कम थी धागा जो कलमे वारनि जे लाइ रब क़ुरान काफ़ी गाड़े कंदे धागा कम जो कुरान थी हिन खे चिंबड़ सोना कंगण मोती भी चेथो पट जा वगा भी गाल ॿुध जो बिस्तरा भी पट जा हिते ज़ाल थिर सही तो छिगल रेली भी खसे वेंदई खाई माही के न पिणी ओॾे लेट वञी तॾे ते चेथो मुत्तकीन अला फुरुशिन बताइनुहा मिन इस्तबरक वजनल जन्नतैन दान फबअय्यि आला रब्बिकुमा तुकज़्ज़िबान बिस्तरा भी पट जा तूल विहाणा टेक ॾेई वेंदे उमिरि जा दुख लही वेंदा हा सोचे वठ
बिस्तरा भी पट जा, वगा भी पट जा, नहरियों भी, बाग भी, मेवा भी, सब कुछ तुझे ला, पर तू मुझे ला। इबादत उन्हीं जी कर जंहिं तोखे ठाहियो आहे, सॾु उन्हीं खे जंहिंजा किरोड़े करम थी, कंहिंजा करमनि, कंहिंजा थोरा थी। अच्छी ॾाढ़ी थी आहे, अञा रब न सुञातो थी। ख़ालिस खीर जो नहरियूं पयूं वहनि। हिते घणे किलो खीर आहे? सो भी अधु पानी विझंदो हूंदे। अल्लाह कंहिंजे आॾोरो उमर साईं जो ज़मानो आहे, अमीरुल मोमिनीन वक़्त जो ख़लीफ़ो आहे। मां थी जे धीअ खे खीर में पाणी विझ, पूरत न थी पए। धीअ थी जे अम्मा कीअं पाणी विझां, उमर फारूक खे ख़बर न पए। इहो थी ख़ुदा जो ख़ौफ़। अल्लाह रुआए थो विझे क़ुरान। पाणी कीअं विझां, उमर फारूक खे ख़बर न पए। मां थी जे उमर काथे आहे, ॾिसे त नथो। धीअ थी जे अम्मा उमर नथो ॾिसे, उमर जो ख़ुदा त ॾिसी रहियो। सोच तॾहिं थो चए वलिमन ख़ाफ़ मक़ाम रब्बिही जन्नता। सुभान अल्लाह नथो चए 10 मिनट बचान, कलाक रड़जी वियो, बाक़ी 10 मिनट बचान, देरी नथी थिए। ऐं ईअं थो चांजण हाणे वेठो आहियां। वाह जो मज़ो आहे। वलिमन ख़ाफ़ मक़ाम रब्बिही जन्नतान फबिअय्यि आलाइ रब्बिकुमा तुकज़्ज़िबान। के तो जेको मां अल्लाह जे आॾो बीहण खां ॾिनो, उन जे लाइ मां डबल बाग़ीचनि वारो बिश्त तयारु कयो आहे। बिटा बाग ऐं घाटा ज़वाता अफ़नान। सुभान अल्लाह न कजा मन जो गाटो हीअं हलाए थो, तोले जी ज़बान नथो हलाए। फ़ीहिमा अय्नान तजरियान फबिअय्यि आलाइ रब्बिकुमा तुकज़्ज़िबान। अल्लाह नारियूं थियूं आहिनि, खीरन ऐं माखियुनि। खीर में मिलावट, माखीअ में मिलावट, पर मखण में बि। हिकिड़े चयो त मां साइकिल ते फेरी कंदुमि, ईअं ॻोठनि में वञां, मखण वठी आयुसि, पोरियो थियो, आंदुमि जो घर, त घर वारी ख़ुशि पई थिए त अॼु मुड़ुसु मखण आंदो आहे। हाय हाय चयोमांसि त ख़राबु न थी वञे, हिनखे गिव करे रखो। जंहिंमहिल हीअं विधई देगिड़ीअ में, हेठां बाहि त मथां लस्सी तरंदी पई आई। हीअं ॾोई जो घुमाए त घुमे ई नथी, पथर आहे, टोटो आहे, मखण आहे। ज़ालिमनि को चांवरनि जे अटे खे मथां ज़रड़ी का लाए, अल्लाह वो गंढो चांवर शीख उते। इहो थी हक़्शा, मर त ख़बर पवई न, हे कहर करे छॾिया थी। वञ काॾे, पोइ निंड कीअं कंदे? होड़े पखियुनि ॾे त तक हिकिड़ो दाणो खाइण कान कोन्हे। वॾे असुर जो थी रब खे था यादि कनि। मौलाना सुल्तान अहमद रहमतुल्लाह अलैह चयो आहे, कई जानवर था झंगनि में गुज़ारनि, न की समर सान तन खे, न की बाहि ॿारनि। असुर जो उथी पंहिंजो साईं संभालनि, इहे उञायल बुखायल सो कंहिं खाराया, सो अल्लाह अल्लाह अल्लाह। जे अमड़ जे पेट में न छॾियो हुई, हाणे कीअं छॾींदो? व्याज ते ज़ोर आहे।
एकड़ो पे चए माखे मुला तां त असांजे कॾ लठ बारी आ वाणिया पिया चवनि तुंहिंजा मुसलमान असांखे मारे विया धंधो ई हा व्याज मुछ पंजर जे ॾींहुं ईअं थो मटे ॼण होंडा गाड़ी स्कूटर जा ब्रेक हथ कया पट पटा ऐं धंधो व्याज ते काटन जा कपिड़ा ज़ुल्म करे छॾिया अथई घुमण ईअं अॼु ॼण 300 जरे ज़मीन जो माल पा खुदा जे कहर खां नथो ॾिजे हे छा आहे व्याज ज़ुल्म करे छॾी ॼण सकीअ मां सां ज़िना करे छॾी बचो कुझु जेको कुतनि खे थोड़े पक छोकिरा चुप करे वे उथी वञ तोखे कीअं न ॾींदो के तो ज़िम्मो मुंहिंजो आहे कंहिंजो वमा मिन दाबतिन फिल अर्ज़ इल्ला अलल्लाहि रिज़्क़ुहा ॾाढो क़ुर मिठो ये तो जा भी चुरंदड़ पुरंदड़ चीज़ आहे हुनजी रोज़ी मुंहिंजी पर माई मरियम ने तक बंद कमरे में आ नंढड़ी आ हा हा तभी रब खे थी सॾे ज़करिया नबी खे न सॾी रब आयो जे ज़करिया नबी चाबी असां तालो लाथई हुन जे लेखे छोकरी मरी वई हूंदी नज़र जो करे मरियम त वेठी आ सॼो घर मेवन सां भरियो पियो आहे उनखे विहाणो पोयों बि रखी हाय दिलो को आराए पाणी जो काल या मरियम पुछा तो करे पुछा हे तक हे कुरान मथे ते आहे ज़करिया अलैहिस्सलाम नबी जीअरो जागंदो गैब जो इल्म कोने जे हुजे सा त मरियम खे चो न पुछे आ ते मेवा काढो आया काल या मरियम अन्ना लक हाज़ा हे मेवा काढो आया जवाब में थी जे बाबा हिन दे त नजर कर मेवे दे जे मां कंहिंजे दर ते वञा मुंदवारा मेवा हुजनि बंद कमरे में छत चीरे उन मुदायता मेवा मांखे खाराइण वारी ज़ात अल्लाह जी थी कंहिंजी ज़ात रब जी वाह जो जवाब ॾिनो कुरान पढ़ा चवे थी कालत हुव मिन इंदिल्लाह माल अल्लाह जी तरफों आयो उते जो ते दुआ थो कंहिं कहूं हुनालिक दाल करी या रब्बा ये कुरान अॻियों रखियो आहे नबी बि उन्हीअ खे था सॾी हा 1.25 लख नबी मदद रब खां वठी आहे असां कंहिंखे सॾियूं जे तो मुंहिंजा रब जी मरियम खे अणमुंदाता मेवा ॾिना थी ही मांखे बि मेवो हुनखे मेवे जे सूरत में मेवो ॾिनो थी मुंहिंजी बि मुंद चढ़ी वई आहे मांखे पुट जे सूरत में मेवो ॾे ज़करिया दुआ क़बूल कई पुट त ॼाए थो पर नालो बि रखी थो ॼाए तरी तो जे उदूनी अस्तजिब लकुम सॼो त जी कयां इहा आयत काबतुल्लाह जे सोने दर ते लिखी पई आहे सोननि अखरनि सां वञो कुरान वारनि सां वॾियूं रब जूं महिरबानी माण्हू सिकदा था वठनि कुरान वारनि खे सालों साल रब घुमाए पैसा बि ॿिया था ॾियनि बाबा हे पैसा वंची इहो थी कुरान काथे थो छॾे अलाए केतिरा साईं अलामा हज़रत साईं मेखे साहब जन उमरा कया आहिनि केतिरा हज हिन जे सदक़े काथे थो रब छॾे जे हिन जी दामन वठी उनखे कीअं छॾींदो केरा रज़ाक कुल अऊज़ु बिरब्बिन नास मलिकिन नास इलाहिन नास पालनहार भी मां मालिक भी मां महबूद भी मां इहो शीख थो थींदो वञे पोइते नालियो वञे बदेस रसो अल्लाह ॾाढो मिठो आहे क़ुरान ही कलाक ईअं गुज़री वियो वाचूड़े जी
हा हा न मुंहिंजो थो डो थिए न तव्हांजो छो त हीअ शइ आहे न हिते ॻाल्हियूं कया हा तूं बि हिन नमूने सां जुती ॻोल्हियूं इहो थो वञे लिखतो असांजी जमात जमियत उलमा इस्लाम जे आलमनि खे हाफ़िज़नि खे अकाबरनि खे बुज़ुर्गनि खे वलियनि खे तकमा ॾे मिलियो ई क़ुर नारे तकबीर जमीयत उलमा इस्लाम उलमा हक उलमा देवबंद ये अमरोटी साईं जी जमात जंहिंजी निशानी अञा खीर सर बिराज में बीठी थी ये बेड़ वारन साईं जी जमात जेके दुनिया मोल ॾे आ त कबर मां खुशबू पई अचे हे अहमद अली लाहौरी जी जमात जंहिंजे 2-3 महीना कबर में चओ खुशबू पई हले ये अता अल्लाह शाह बुखारी जी जमात आ जंहिंखे जेल में अंग्रेज चयो हे अन्न जूं बोरियूं हेतिरियूं तोखे पहिरियूं पवनियूं रात जे टाइम ते हा हेॾो क़ुरान शुरू कंदो हो मसले ते बि जो चकी पाण हलंदी उहा जमात जो हिन जमात के लोडो ही ना है कोडी उहो थींदो जो मदद रब कंदो ये जमात जमियत ये काहे पया इंशाअल्लाह कोडी थींदो कुरान जो कानून जो रब के ताकत जाओ कलाक पूरो थियो आ वधीक तांजो वक्त न वरदस इंशाअल्लाह ताला थक लही वेंदे बस बाबा गंज थी वियो वरी असांखे पोइते मोटणो आहे वरी सुभाणे 2-3 जलसा रोज़ अल्लाह जी मेहरबानी आहे हे मां आयता मेराज जूं पढ़ियूं हेॾे तक ॿिनि नबियनि खे हर शइ घुर सां कंहिंखे मिली कंहिंखे न मिली असांजे महबूब खे अल्लाह ताला हर चीज़ अणघुरी अता कई हा हा मेराज भी अणघुरियो कराई लैलतुल क़द्र भी अणघुरी ॾिनई रमज़ान भी अणघुरियो ॾिनई क़ुरान भी अणघुरियो ॾिनई हेॾे तक जो अम्मा आशा भी हुजूर खे रब अणघुरी सोच मूसा नबी इलाज क्या रब अरनी दीदार करा अल्लाह के लंतरानी न ॾिसी सघंदे मांखे कोई अखियूं ई बि आहिनि जेके मुंहिंजो दीदार हे इलाज थो करे तूर ते थो वञे जो तीला थियूं फखला नालाई इन्नक बिल वादिल मुक़द्दस दुआ पाक जगह ते थो अचे महबूबा अर्श ते थो अचे दो घुरायो कि तू जुती मुबारक सूदो चार तो जे कुर्ब मूसा और है कुर्ब मोहम्मद और है तूर सीना और है अर्शे मुअल्ला और है आप आना और है खुद बुलाना और है इलाज पे करे ज़ियारत नथी थे महबूब के पाण घुराई ये कंजा थोरा रब जा हिन उम्मत इंशाअल्लाह ताला जी हिते गॾु हूं जन्नत में भी ईअं गॾु हूंदा मके मदीने वेंदो चओ इंशाअल्लाह चओ साईं वॾा साईं मेखे साहब जन मके मदीने जी वॾी तारीफ़ करे आ वेंदो चओ इंशाअल्लाह हिन दफ़े मां वयसि हिकिड़ो गूंगो आयो जमायती हो मूंखे बाह खां वठई करे बि या पियो मां चयो भेण अलाए काॾे गिजूं थो वञे आयो वठी नबी साईं जे रोज़े अॻियां अतार जे अॻियां छटी आहे उन छटनि वटि हिन जा दोस्त वेठा उन्हनि खे चई हो त जेको असांजो ॻोठ मौलवी आयो उहो हिते थो घुमे के मां थो वठी जा के हेॾी ख़लक़ मां तो कीअं हलंदे मिंट में थो वठी बाक़ी वठी आयो विहारी मां जो हे मिस्कीन छा कंदो आहे के खटा वाणींदो आहे 5 रुपया तो गॾु करे रब मदीने में वेंदो मके मदीने चओ इंशाअल्लाह